Hello student, my name is Omkar Lal Batra. So आज जो टॉपिक आहे सॉल्युबिलिटी प्रोडक्ट ही लेक्चर पाण सिंधी में कयूं था पिया त तव्हांजो बि फर्ज़ आहे त छो त इंटरनेट ते तव्हांखे सिंधी में लेक्चर घटि मिलंदा मुश्किल सां कोई ठाहींदो आहे त तव्हां पंहिंजे दोस्तनि ताईं इहे शयूं शेयर कयो ताकि उहे बि इन मां फ़ाइदो वठी सघनि ॾिसी सघनि लेक्चर खे समझण जी कोशिश कनि तव्हां बि जेकॾहिं मुंहिंजे लेक्चर खे सम्झो था मुंहिंजी ॿोली खे सम्झो था त सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो ऐं उन खे ते कमेंट्स कयो सो अॼु जो टॉपिक आहे सॉल्युबिलिटी प्रोडक्ट जो सेकंड लेक्चर आहे लेक्चर 2 सॉल्युबिलिटी प्रोडक्ट ते असां तफ़सीली पढ़ाई करे चुका आहियूं हाणे सब खां पहिरीं त इन में एप्लीकेशन ऑफ केएसपी कंदासीं सॉल्युबिलिटी प्रोडक्ट जी एप्लीकेशन पर उन खां अॻु में असां ही प्रॉब्लम जेको आहे इन्ही खे सॉल्व कयूं था पिया ताकि तव्हांजी प्रॉब्लम हल करण जी प्रैक्टिस थिए सो हिन में जिंक हाइड्रोक्साइड जी सॉल्युबिलिटी प्रोडक्ट वैल्यू ॾिनल आहे 2.1 into 10 raised to power minus 16 mole cube decimeter 9 at 25 degrees centigrade. Calculate solubility in grams per decimeter cube. यानी ताकि कैलकुलेट करनी है सॉल्युबिलिटी ग्राम्स में सो सब का पहले ये जो इनके समझूं तो इन इक्वेशन में Zn OH2 के जॾहिं डिसॉल्व कबो Zn OH2 की आंसर ठंडा इनमें जेकी सॉल्युबिलिटी प्रोडक्ट आहे उनखे छा चइबो आहे सॉल्युबिलिटी प्रोडक्ट बराबर हूंदी आहे आयंस ऑफ द प्रोडक्ट माना ही आयंस ऑफ द प्रोडक्ट में जेकॾहिं इनखे हीअं लिखंदो तव्हां Zn plus 2 त इनखे लिखंदासीं OH minus 1 ही कोएफिशिएंट जेको आहे इहो पावर में हलियो वेंदो आहे हाणे इन प्रॉब्लम खे जेकॾहिं टाइप तव्हां ॾिसंदो त ही Zn जा x मोल आहिनि Zn जा x मोल आहिनि त OH जा 2x मोल जॾहिं तव्हां हिनखे हल कंदो केएसपी जी लिखंदो त हिनजी केएसपी कीअं लिखबी x 2x जो स्क्वायर ही थी वेंदो 4x स्क्वायर ऐं हिन सां कंदासीं त ही थी वेंदो 4x क्यूब 4 हिन ताईं जो जवाब x स्क्वायर वरी हिन x सां ज़रब कबी त हिन जो पावर 1 आहे त हिन जो 2 हिन जो 1 ही 3 यानी इक्वेशन सरे घटि कीअं थी वेंदी इक्वेशन थी वेंदी ही त KSP बराबर आहे छाजे 4x क्यूब जे ऐं KSP जो वैल्यू घणो आहे वो है 2.1 into 10 raised to power minus 16 mole cube decimeter cube 9 तो ही वैल्यू आहे के जो KSP जो ऐं ही KSP बराबर छाजे आहे ही बराबर आहे 4x क्यूब थे हाणे हिन में x जो वैल्यू खपे पाण खे त ही x जो वैल्यू जेकॾहिं खपे त चवंदासीं x क्यूब बराबर आहे हिन सॼे वैल्यू जे
2.1 into 10 raised to power minus 16 mole upon decimeter cube 9 ऐं ही जेको 4 आहे इहो जॾहिं हिन साइड खणी वेंदासीं त इहो डिवीजन में हलियो वेंदो जॾहिं पाण हिनखे हल कंदासीं त हिन जे लाइ क्यूब आहे न ही त अहिड़े अंग में हिन जो जवाब कढणो पवंदो त पहिरियों हिन जो जवाब कढूं त ही बराबर थिए थो पियो 2.1 divided by 4 is equal to 525 into 10 raised to power minus 16 mole cube decimeter cube 9 हाणे ही छो त टिनि हिस्सनि में विरहायूं त ही जेको 16 आहे इनखे पाण चेंज कंदासीं 18 में ताकि इनखे असां टिनि हिस्सनि में विरहायूं त माना कीअं थी वञे -6 -6 ही टे सां थी वञे त -18 थी वञे उन जे लाइ पाण छा था कयूं त ही पॉइंट पाण जेकी आहे अगर पाण ही पॉइंट हिन तरफ़ खणंदासीं त -2 अराइज थींदा त ही x क्यूब बराबर थी वेंदो 52.5 into 10 raised to power -16 mole cube decimeter cube 9 हाणे हिन जो क्यूब रूट कढंदासीं जेको ही क्यूब रूट अचे थो पियो उहो अचे थो पियो ही 52.5 जो क्यूब रूट ही अचे थो पियो 3.74 ही अचे थो 3.74 into 10 raised to power जेको ही 18 थी वियो हेॾे जेको खणी आया न त ही हेॾे खणी आया त ही 10 थी वियो 18 थी वियो सॉरी हाणे हिन जो टियों हिस्सो into 10 raised to power -6 थी वियो हिन जो टियों हिस्सो मोल थी वियो हिन जो 9 जो टियों हिस्सो डेसीमीटर क्यूब थी वियो हाणे ही मोल पर डेसीमीटर क्यूब आहे हिनखे चेंज करिणो आहे ग्रामन में छा में चेंज करिणो आहे ग्रामन में हाणे ग्रामन में जॾहिं तव्हां कंदो त ज़िंक हाइड्रो ऑक्साइड ज़िंक जो आहे 65.4 ऑक्सीजन 32 ऐं 32 सॉरी 16 ऐं 16 32 ऐं ही आहे 2 त ही 2 4 ऐं 5 ही थियो 9 ही थियो 9.4 ही थियो ग्राम पर ही थियो ग्राम तो ग्राम पर मोल थी वियो ग्राम पर मोल हाणे इहो वैल्यू पाण हिते रखंदासीं त 3.74 into 10 raised to power -6 मोल डेसीमीटर क्यूब into छो त जेको मोल हूंदो उन्ही खे जेको एक्चुअल मास आहे उन्ही सां ज़रब कबी त पोइ ही ग्राम में चेंज थी वेंदो त हिनखे कंदासीं 99.4 ग्राम पर मोल सां त ही मोल सां ख़त्म थी वेंदो ही ग्राम बचंदो हेठि डेसीमीटर क्यूब बचंदो ऐं हिन जो जेको जवाब आहे उहो आहे त 3.74 into 99.4 इन जो जवाब आहे 371.75 371.75
into 10 raised to power घणवा -6 ग्राम पर डेसीमीटर क्यूब। हाणे हिनखे स्टैंडर्ड वैल्यू में भी रखी सघे थो। मसलन स्टैंडर्ड वैल्यू कीअं ठाहिबो इनजो त ही पॉइंट अगरि हिते ताईं खणी अचूं त ही थी वेंदो 3.7175 into 10 raised to power। हाणे 10 raised to power 2 हिते खणी आयासीं, इनजो मक़सद आहे प्लस राइस, यानी ही थी वियो -4। ठीक है। सो हेडे खणी आयासीं न त ही कीअं थींदो 10 raised to power -6 plus 2 is equal to -4। सो ही थी वियो ग्राम पर डेसीमीटर। हाणे ही आहे सॉल्युबिलिटी। ही छा आहे? सॉल्युबिलिटी। त हिन में पाण छा सम्झोसीं? वी चेंज solubility product into solubility। the solubility मां वरी solubility product लाजे त इनी साॻे ई प्रॉब्लम खे असां चऊं था त ही solubility आहे। हाणे तव्हां solubility प्रोडक्ट लाइ ॾेखारियो, इहो साॻियो ई प्रॉब्लम असां रिवर्स कंदासीं। यानी हाणे असां छा कंदासीं त solubility प्रोडक्ट जे लाइ मोल्स पर डेसीमीटर क्यूब इस्तेमाल कबो आहे। इनजे करे हिनखे मोल्स में चेंज कंदासीं ऐं यू नो दैट नंबर ऑफ मोल्स बराबर थींदा नी गिवन मास divided by molar mass। So given mass जेको आहे उहा आहे 3.7175 into 10 raised to power -4 ऐं जेको actual mass आहे molar mass that is 99.4। so हिन सां डिवाइड कबो त हिते जवाब अचे थो पियो जेको उहा आहे 3.7175 divided by 99.4। हिन जो आंसर अचे थो नंबर ऑफ मोल्स मिलन था असांखे 0.037 into 10 raised to power -4 मोल्स। हाणे जेकॾहिं हिन जो वैल्यू असां स्टैंडर्ड ठाहियूं त ही पॉइंट हिते ताईं खणी अचूं त ही वैल्यू थी वेंदो 3.7 into 10 raised to power -6 मोल्स। -6 मोल्स। हाणे ॾिसो त इक्वेशन छा आहे? इक्वेशन आहे जिंक हाइड्रोक्साइड जिंक +2 plus OH ion 2-। हाणे ही वैल्यू असां पुट कंदासीं हिन में त ही बराबर थींदो छाजे 3.7 into 10 raised to power -6 मोल पर डेसीमीटर क्यूब। ऐं हिन जो वैल्यू जेको आहे इहो थींदो 2 ऐं 3.7 into 10 raised to power -6 मोल्स पर डेसीमीटर क्यूब। So here 3.7 into 10 raised to power -6 मोल पर डेसीमीटर क्यूब। ऐं ही थी वेंदो
2 into 3.7 is 7.4 into 10 raised to power minus 6 mole per decimeter cube. हाणे जॾहिं असां जी KSP लिखंदासीं तॾहिं असां कीअं लिखंदासीं ज़िंक प्लस 2 ऐं OH माइनस 1 जो स्क्वायर इनमें वैल्यू पुट करो त जिंक जो वैल्यू आहे 3.7 into 10 raised to power minus 6 mole per decimeter cube and OH जो वैल्यू आहे 7.4 into 10 raised to power minus 6 mole per decimeter cube and हिनखे आहे स्क्वायर इन से स्क्वायर सो सब खां पहिरीं जो स्क्वायर कढी हिनखे असां सां ज़रब कंदासीं त हिन जो स्क्वायर 7.4 into 7.4 is 54.76 उनके ज़रब कंदासीं 3.7 सां 3.7 तो जवाब अचे तो 202 छा जवाब अचे तो हिनन जी ज़रब यानी जो स्क्वायर कढी पोइ इन सां ज़रब कयूं था तो जवाब अचे तो 202.6 हाणे ही आहे 10 raised to power 6 ही आहे 12 10 raised to power minus 12 ही हिक मोल ही मोल जो स्क्वायर ही स्क्वायर ऐं हिक ही थी वेंदा मोल क्यूब ही डेसिमीटर क्यूब जॾहिं स्क्वायर करदासीं 6 थी वेंदो 6 ऐं 3 9 त ही थी वेंदो डेसिमीटर क्यूब 9 हाणे तव्हां हिनखे जेकॾहिं गॾु कयो त ही थी वियो KSP थी वई 202.6 into 10 raised to power minus थी वियो 18 मोल पर डेसिमीटर 9 ऐं मोल जो क्यूब हाणे जो स्टैंडर्ड वैल्यू करूं KSP जो त इहो बराबर थींदो ही पॉइंट हिते खणी क्यों त थी वेंदो 2.026 into 10 raised to power ही 18 जे बजाय थी वेंदो 16 मोल क्यूब डेसिमीटर क्यूब 9 सो ही असांजी मिली वई KSP